जोहार, स्वागतम जनात ही अनुका सेरेन official YouTube channel में। राडो सब किसान आशा करना सभी भाले हैं। आज हमने एक नतून वीडियो लेके आई, काले की अपने मन में कि इतना मरम और सपोर्ट कर के कारण आज हमने और अंदर संगति मन हमने के कहलेन वीडियो काहे नहीं देती, तो मैं सोच रहा और थोड़ा प्रॉब्लम हुई से वीडियो में नया आते रहे। तो आज हमने एक नतून वीडियो लेके आई अपने मन के बीच में। आज के एक वीडियो के बारे में हम बात कर सिमना मूवी के बारे में। तो हमने मूवी के बारे में बात करब तो अब सब सोचो था का मूवी। जी हाँ, हमने मन मूवी के बारे में बात करब जोहार प्रदेश प्रोडक्शन के ओर से और मूवी के बारे में। पिछले साल में जौन जोहार प्रोडक्शन के ओर से एक मूवी के आए रहे मोर संगी, रावरे सब सुनाई और देखलाई कितना ज़बरदस्त चल रहे जोनटा जोहार प्रोडक्शन के ओर से और जोनटा प्रवीण लकड़ा के डायरेक्शन में आए रहे। तो ओकर बाद में जोनटा आदिवासी खिलाड़ी के टेलर मन सब देखलाई, तो ओकर टेलर के बारे में तो की कहबई, ज़बरदस्त टेलर। और ओकर बाद ही हमने के जोनटा वीडियो आए रहे मूवी के सॉन्ग के वीडियो, ओकर जबरदस्त 2 मिलियन एखन व्यू चल जाए। तो हमने के सोच और जनता के सोच में का है, जनता के सोच में इटाई सोच आते है कि मूवीटा आले कि नहीं आले, कितना दिन हो जाते है का मूवीटा आवी की या उटा मूवीटा के दे दलाए। जेरकम विगत मोर संगीता जहाँ तहाँ दिखाले हॉल झोल में दिखालेन और एखन तो हमने के यूट्यूब या फेसबुक में उपलब्ध नय, काले कि हमने के साउथ इंडियन बा अन्यान्य मूवी यूट्यूब में अपलोड हुईला, लेकिन हमने के जोनटा सादरी मूवी अपलोड नहीं हुईला, उसन से हमने घूम नहीं पाए। उस तो हमने वही टाके बात करे चाहो कि हमने के सादरी फिल्म के जोनटा आदिवासी खिलाड़ी होले कि ना एखन कन्फ्यूज हो। तो जी हाँ, उनके बारे में बात कर आदिवासी खिलाड़ी एखन भी ओकर शूटिंग चलते है, जबरदस्त शूटिंग चलते है एखन भी। काले कि हमनी के बोले के हमनी के आदिवासी खिलाड़ी जोनटा है के और हमनी के सादरी फिल्म इंडस्ट्री एखन नतून से हुई है और हमनी के बजट के बहुत सोचे हुई। तो बजट के सोचे होला काले कि हमनी के एखन इतना बजट लेके चलाबो और हमनी के कोनो आगे भी ऐसा हमनी के फाउंडेशन भी हमनी के फिल्म डायरेक्टर सब के नाखे, तो इस सब के बनाए के एक सोचे ना तो लाहे लाहे हमने के सब काम होते आए। तो एखन आदिवासी खिलाड़ी होते आए और ज़बरदस्त सीन एखन आते आए। तो रावरे सब अति शीघ्र इटा के पाबा बोल के आशा सुने पाली हमने मन। तो आज हमने इकर विषय में इतनी बातें आई। तो रावरे सब ये वीडियोटा के जरूर शेयर करबा कि क्या ले कि आदमी सब के एखन सोचा था जोहार प्रोडक्शन के ओर से और मूवीटा एखन आवी कि नहीं आवी, इटा एकदम दुमुजा में पड़ जाए आवी कि नहीं या दे दिले एखन तक नहीं दे, आते है मूवी सब आते है। तो रावरे सब थोड़ा धैर्य धरा हमने के सादरी मूवी एखन उइटा है, हमने के जात के मूवी सब एखन उइटा है। काले के आगे हमें देखे पहला असमीस कल्चरल आदमी सब हमने के सादरी फिल्म के बनाते कल्चरल बुझते गले हमने कल्चरल आदमी सब भाई पूरा फोकस के देख पाए हमें प्रेजेंट करे पाए। तो असमिस या उटा के मैं बोले नहीं चाहते कि सब बनाएंगे, तो हिया के बोले के मोटिव भी क्या हमने के वस्तु के हमने प्रेस करबो हले एकदम माने जोनटा खाटी है उटा के प्रेस करल हमने देख पाबो। तो रावरे सब सपोर्ट करबा और हमने के जोनटा एक सादरी फिल्म इंडस्ट्री के आगे बढ़बो। तो यूट्यूब के जरिए मैं मोर चैनल हो के रावरे सब के रिक्वेस्ट है जैसे हमने के सादरी मूवी सब है रावरे सब जरूर जाके हॉल में या जहाँ भी देखबे देखाबे उस सब के रावरे सब देखबा और हमने के जोनटा सादरी फिल्म इंडस्ट्री के आगे बढ़ावा, जाते हमने के जितना है कल्चरल वस्तु और जितना विषय क्यों ना हो सबके आगू में विश्व दरबार में प्रतिष्ठा करबे। और हमने के जोनटा बेसिकली आसाम के जनसाधारण की सब चाहे सबके मूवी में आते हैं। तो आज के जोनटा टॉपिक रहे के बारे में इतने बात करब और इके बारे जोनटा सादरी फिल्म एखन आदिवासी खिलाड़ी इके बारे में और कुछ जानकारी हमें पीछे देबोई। आज के लगिन इतने ही रखा थी, इतने ही मैं शांत करा थी। तो रावरे सबके फिर से जोहार और जे जे चैनल के सब्सक्राइब नहीं कर मोर अनोखा सोरेन official YouTube channel के जरूर सब्सक्राइब कर लेबा और शेयर करबा जाते ई मैसेज ता हर एक बेटी के। सामने पहुँचे पारी, जाते कि हमनी के सादरी फिल्म के इंडस्ट्री के काम सबके और बारे में आने दिन में आगे दिन में और वीडियो सबके लाते रहो। तो आज के लिए बाय बाय, जोहार।